ये मेहरारू के काम। शराब खराब चीज ना हो, अगर खराब रही तो इंडियन आर्मी के फौज के दिहले न जाए। शराब अगर खराब रही तो पूरे भारत में दुए गो राज्य में बंदी बा, बिहार और गुजरात, और पूरा इंडिया फ्री सेल बा। रंग करता गलती करनी है हमारा ढंगनी समझावती है। शिकारी बेचे वाला, अरे सारी बेचे वाला वो के हो मौगिन के भड़ुआ है। ये महोगी के शिकारी बेचता, भड़ुआ हो, साड़ी बेचता, गहना बेचता। एगो शिकारी बेचले से दूसरा शिकारी पर काम लगवाले बा। मर्द हो वो भेड़ुआ हो, प्योर भेड़ुआ हो। मास्टर सुदामा जी से कौरी ले ली हो रहा, मास्टर सुदामा जी से कौरी ले। आह सुन कमल बात सही और रजिया बाटे मोरा, सुन कमल बात सही और रजिया बाटे मोरा। बंद भइल बत्ती रजत हरना निहार के अब हमारा निशा हो गई। पलंग पे ले चला हो, हमारा निशा हो गई, मेरा ज्यादा नशा हो गई। हमारा के ले चलो, सुता दो, ले चलो, सुता दो, हमारा निशा हो गई। इनका दरिया जन पियत रहे, ये भूया सुते लालू पी के बिछावना का नसीब ना होला ना। ये लो ठेहुनिया के कहीं रहियो में सूझ जाइलो, गिर जाइलो, मोरी में थुथुन बुड़ा ले लालू। थुथुन बुड़ा ले लालू, मूत में घूरा पर। हाय देखिए हमारा औरत निशा हो गई। अरे ले चला ना पलंग पे, सुतावा तरी। अरे ले चला ना। इगुल भइल बाती राजा ढारो ना निहार के, राजा ढारो ना निहार के। पिया पलंगवा ढोढ़ी में पियर, ढोड़ी में भी डार के, ई गाना ना हो खेखर नियन मुंह बनावत तड़ा। अरे महुआ वाला हवे रे। तो गायकी में दम देखल जाला। गावत रह तो पहले शीशे में अपन मुंह देखे लो, अतना बाउर मुंह लागता। बुझाता कि खोखत बुझाता कफे बाहर बिक दी है। शीशा में देख के ट्रेनिंग करो घरे। एगो हई कहत रे जे एक बार जीरा उड़े त घी पोते लायक भइल बिया। हई रहले बबुआ रे घीव ना, बबुआ हमार देह घी पोते लायक भइल बिया, और औरो देह थूके पोते लायक भइल बिया। तेरा पे तेल लेके आई हो। हमार देह घी पोते लायक भइल बिया, इनको भिसलिंग पोते लायक भइल बिया। एगो दुगो गीत हम शराब पिया कर पकाइले वायरल बड़ी से कोई कोई को हमर गीत जना के खेसारी उसारी भी नकल कैले बल तोर बुलाए खाती गम दारू पीले आके देखो सनम कैसे जीले। ऐसे पियबो क दिन जियबो बहुते खराब है शराब राजा जी। अपनो जवानी हमरो जवानी कोई देव लगले खराब राजा जी। माननीय श्री वाल्मीकि चौधरी जी अच्छा दारू पी के रोज घरे आवेलो, काहे के करेज के जरावेलो। ये महाराज आ 10 गो गीत बड़ी समाजो से नहीं खिलू गावा। फिल्मी हीरो लो हमर नकल शुरू करेला। कहिया पूछ जन्म रहले, कहिया राक्षस होइला। कहत रे गाड़ी के बोर्ड पर लिखवा दो भीड़ भगावन व्यास आई एम कौन दुनी रेणवारी में हमर पता बतावत। हम रेणवारी वाला हई, हमार पता डिस्ट्रिक्ट लेवल के आदमी है जा।
गलती करनी हर से हाँ जेकर जिला में कलेक्टरेट में बोर्ड पर नाम हुई हमू हई तो हमरा के छोट बात कह देता रह हमरा लाज लागे लागता गलती करनी है यहाँ के डीएम के सामने बैठी ना माई बहन बालो बारो बार में अंतर होला एगो माथा के बार होला वाल्मीकि भैया एगो मोछी के बार होला एगो औरी बार होला जाना के छुआला पर हाथ होवे के पड़ेला तो कौन बार हमरा के बुझाता रहे हई कहतिया अंग्रेजी में का कहले सर दिस इज माय बॉडी जो चौपल नो टच बॉडी नहीं तो मारूंगी मैं चप्पल मारेगा यही तरह को झांपी सजनी फुआ रहली गांव में जी हमारा गड़खा जलालपुर ब्लॉक के हरेंद्र भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी बार बार नमस्कार बाबा उनकर मरद सऊदिया में रहत रहे अच्छा आ वही से संडिल कीन के भेज दिलस अब गांव के लोग डिब्बा जब खोल तो कह जी का हो भाई काहे से कि घरी संडिल के जब बने न रहे ना भोल जे झांपी सजनी फुआ के बोलावस उहे आई तो उहे बताई जे का हो कहां पेनहल जाए झांपी सजनी फुआ आईली कल जे फुआ ए फुआ हई देखू ना भेजले बा हाँ रमजाता ना अच्छा विदेश ले ई कहाँ पहनल जाई आ दूर हो तो के बुझात नहीं खे तनिको ना ई कान में पहने वाला हाँ तो है जाने जे संडिल के कान में पहना दिली अब हतना मोटे मोटे संडिल के हिल आ जब गांव में चलली है कन्या राम तो अब कहतरी जे अरे ई का कतले को बुझनोई का आदमी रे कह रे अरे ई गोड़ में के संडिल हो अते कान में पहनले बड़े तो झांपी सजनी फुआ ने पहना दल बड़ी हाल तो हार बा भोजपुरी बोले ही नहीं खावत अंग्रेजी बोले शुरू करता रेडियो के तार वाले को कहा तो से सिखले बड़े 32 बरिस से जबले गौनई खड़ा भइले नु रेडियो का स्पीकर है फेल तो तार बदल कर क्या होगा व्यवहार जिसका नहीं बदला जिस देश की धरती बंजर है तो फार बदल कर क्या होगा विचार बदल के क्या होगा बहुत बहुत माने को कहत रहे आ जाने मेहरारू के बचतनिए खराब होई ओकर भतार बदल के का अरे के हटाई ना मारा तरह के तेरा दिन आई भइल बा देवता कहिले जे भक भक भबका मत किरासन के डिबिया न तो फार दिल लाद आंत दांत के कबार दिले कबार दे जरी के शरीक से लोग बात के बढ़ावेला राख में लगा के जीभ सटाक से कबार बाबा जितेंद्र ध्यान दो घी पोते वाली बात मत कहो तारे जे कटवावे जो भोगुल बड़े हो कटवाइबो कटबो कहां काट लाबो जगह बताओ अब काट लो रानी सागर तारा क्षेत्र में कटवा ली हो जा अना तो तू काट सकता अभी न काम हो गई बा सब व्यवस्था ना जी भेंट ठोकला पर कर दी है अगर तारा चरबोदा खाए को हुई ते करे के काट लो ले जाके तवा पोषण के खा घर हाले के कांड हो उत्तर प्रदेश सरकार की बात हो हाल के कांड हो लगले के हाल के कांड हो एगो लड़का एगो लड़की हाँ से नैन में नैन रोज मिले चौधरी साहब नैन मटका रोज मिले तले लड़का राम जानल ले हाँ कि हमारा संगे लोभ करती है मन प्यार जाके ओकरा के चुमा ले ली सिटिया के सिटिया जाके चुमा ले ली तलू केस करे खातिर हाँ दौड़ल भी नंगे पावे बैरिया थाना में चल गई बलिया तो जोगी सरकार के कानून बनल बा
कि जो लड़कियों के साथ छेड़खानी करता हो उसे तुरंत अरेस्ट करके जेल डालो, डाल दो। सेल डालो, हाँ नहीं तो शूट आउट। हाँ अब तो जब थाना में सुन ले जे गोई, कोई अब दौड़ल जाते रे पिंकिया के। हाँ पिंकी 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 तार सखी स्वीटी हानू तार संगे रोज आवत लेनु। हाँ? हमरा से गलती हो गई। का गलती भइल बा? रोज अखी में रबर करे हम करे के को चुमा ले ले बैरिया थाना में केस कर गइल बे बलिया। ओकरे के समझाओ हमर जान बचाओ आ नहीं तो कहीं लुकवा दो। हाँ अरे आई दादा आही माँ जान न पहचान मैं तेरा मेहमान हाँ न चिन्ह तनी न जाना तनी देखो तनी के हाथ जोड़ के आ कापत एकदम हमर तू हमर घर वाले भागल चली आवत रह। भाग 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 ना भाग भाग पुलिस के डरे पर आइल बानी घर से अब तो धर्म बचा लो। धसोरो मत धसोरो मत मत धसोरा। पुलिस के डरे पर आइल बानी घर से अब तो धर्म बचा लो। हाथ जो रतानी तोहरा पाँव पो रतानी लुकाए के जगह पर अपना ढोढ़िए में ढुकाई लो। अपना ढोढ़िए में ढुकाई लो। हाथ जो रतानी मजा ले रहा तो ना जल रहा सखी है ने अब हम इनकर पार्टी जीवन में बन सकत नहीं इनकर आ न है मौगा के कब हम पार्टी नहीं बन सकत। ए सखी ताहर चुमा ले ले बड़ा ना ताहरा ले हम कहते तारा हम संगे बनी रुपया कबू तो रुपयो दे ताहरा के जेल में करवाई जा आ न तो तार घर के ढावाई जा। सखी का कहत ना मन हाँ इनकरा के जेल में करवा देवे के बा। बड़ी तू मजा ले ले बड़ा आवत चुमा ले ना भाग भैया संतोष सिंह खने जाए 500 रुपया लो जान बचावे खातिर कुछ कर खेतो बधार बेच के होने के दो। एगो चुम्मा लिहला खातिर पावरी धाइली ही पुलिस ढुकाती ही जेल में पुलिस ढली जेल में ढुका दी। बुलडोजर बाबा नाव कर धराइल बा घर ढावा दी तारा गोल पर गर्तन खेतो बधारी बेच दी जौन कहू डाल दे दे ना हो खेत तो जल्दी करो अपना लुगवा में लुकवाई लो।
ना हो तो जल्दी करो अपना लुगवा में लुकवाई लो हाथ जोड़ता नहीं तोरा पाँव पोरता नहीं अपना ढोलिया में हाथ जोड़ अपना ढोलिया में ढुकाई लो हाथ जोड़ बाप रे बाप मजा ले के रहे तमर आंख मारत रहन सान मटक्का चलावत रहन सखी एकदम इनकर घर ढावा द तू जेल में चल जेबे त हमर करेजा जुड़ा जाई आइल बने शरीफ बने पता बा ये सखी का रे आंख मारत रहे अनु मारत रहे ये रहे आंख मारत मारे चुम्मा ले ले बा ले ले बा यही से हम इनकरा के जेल में डाले बचा रहिए बचा एकदम छोड़े के नहीं खे सखी हम तार संगे बनी भागा भागा जरा हाथ जोड़ जालो इनकर उखाड़ ली हम एबार टेलत कहे के मतलब ई बा कुल त गंगा जी ढाई दिल बड़ी हां बड़ी मेहनत से गौनई का के कमैले बनी हां एगो घर बनवले बनी कहबो तो 2-4 खट्ठा गंगा जी छोड़ले बड़ी बेच उच के दे दे केसिया हल कलसन केसवा हमर जवन कहू तवन कहो कि जवन कहबो तवने कह देबी दे देबी आपन जान हो तने करब दे देब आपन जान हो एक नंबर लइका होई सफाई न साल हो एक नंबर लइका होई सफाई न साल हो भाई विकास बाबू 500 रुपया देनी है हे खती पहले दा के मुंशी से समझे जे केसवा में काली खवले भी कील करो एक जा बड़ा होई बड़ी उपकार होई है पिंकी तू जान बताई लो अवस्था धर्म बचाई लो तोहरा हाथ जोड़ता तोरो गोड़ पगी रहता तोहरा हाथ जोड़ता अपना ढोढ़िया में अपना ढोढ़िया में ढुकाई लो हाथ जोड़ता अपना के तू सोरा के बुझी है